ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। तो मैं कथों, अभी करजा नइ करों उधार ओ मयारू। सुतिया ले ले, बहुटा ले, नौलखिया हार बहुत महंगा हे कथों। पति पत्नी के प्रेम झलकथे ओमा। सुतिया ले ले, बहुटा ले ले, ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। अब आखिरी में जब नहीं माने ना, तो मजाके मजाक में कथों, ते खाबे अब मुटका के मार हो। तो वहू कथे कि अब ते जइसने ले तोर विचार हो मयारू, यानी एक प्रेम के प्रतीक। तो ये जो गीत ला लिखे हो, तो का आप मन सही में ले हो कि नहीं ले हो? आज तक नौलखिया हार नहीं लेवाइस। अब नौलखिया हार ला कलाकार मन कहाँ ले सकही? अब ये तो अभी तो कोरोना पूरा जंजाल कर दे। बिल्कुल, हाँ। संगवारी हो, हमर ये इंटरव्यू ला पूरा देखना है तो आप मन हा ये वीडियो चलत हे तेखर डिस्क्रिप्शन पे मैं हा नवा चैनल के लिंक ला डाल दे हँव, अउ ये वीडियो हा नवा चैनल में डले हे पूरा वीडियो हा। तो अगर आप मन ला देखना है तो ये वीडियो के जो है डिस्क्रिप्शन में नवा चैनल के लिंक डले हे, अउ ओमे क्लिक करहू तो डायरेक्ट ये इंटरव्यू में आप मन पहुँच सकत हो, अउ पूरा हमर मन के गोठ बात ला आप मन ह देख सुन सकत हो संगवारी हो। और नवा चैनल ला आप मन जरूर मया दुलार दुहू, वही चैनल ला अब आगू बढ़ाना है, ओमे हम ह लगातार कलाकार मन के इंटरव्यू डालबो नवा चैनल में। तो अभी के लिए मोला दव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।